सतगुरु सेवालाल महाराज की जय। महाज्वाला जगदंबा देवी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। वक्रतुंड महासूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवता सर्वे कार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः। सेवालाल महाराज की जय। तोन हाक मारू सगुणा मावे। तोन हाक मारू बापुरिये मोरे। हाक मारू तू सायसे नवे दो। साल बासरेरी मावे। बलाऊ बारी रे। मारू तू बुद्धि दे। साल बासरेरी मावे। बलाऊ पोहरारी। मारू तू बुद्धि। साल वीणावाळी मावे। तो खरोखर ही एक अभल महाराज खरोखर केला की घर चूतो तो वस खरोखर आपणे समाजेर परिस्थिती वस वेती, कती कचोळी मेल, कती लोटा मेल, कती परात मेल, असो घर चूतो थो। पण आजकाल सेवा भायार करपाती आपणो की खरोखर आपणेन असे घरेर माई रेर संधी मळीच, संधी। हाई सेवा भायार उपकार, सेवा भायार उपकार। मने भावेती करू पूजन भावाला, बोलू छू तारो भजन रे। करू पूजन भावाला, बोलू छू तारो भजन। मन भावेती करू पूजन भावाला, बोलू छू तारो भजन। मन भावेती करू पूजन भावाला। तारे हातेर माई दोरी छ, तू सारी जगेन पोसे वाळो छी, पोसे वाळो छे। पृथ्वीरो छेनी मालक, सारी दुनियारो तू छी चालक। उत्तम कर पुकारे बाबा। मने भावे ती करो भजन बाबा। हे भगवान, तारे बिना हमेन काई सुसेनी, बोलाळो चलाळो तू छी, तारे हातेर माई खेळ छ, तारे हातेम खेळ। कर्ता करविता तू एक जाण, मी आहे निमतासी कारण, हम निमतेन छा। वाह। सारी खेळ तारे हातेरो छ, तारे हातेरो। ई रामराव बुवाजी ए समाजेर माई आये, समाजेर माई। रामराव बापू आयो गोरू माई। जन्म दिनी करताणी ए समाजेर माई की खरोखर रामराव बुवाजी ए समाजेन वाट वताच, वाट वतायो। भारतेर माई बापू कीदो फेरी रा। वतायो गुरु नहीं तेरी रा। अरे। आयो तो निराकारी हो। भारतेर कोना कोनार माई बापू फरो। हा। सारी गोरमाटीन खोळा खोळार माई जाताणीन। वाह। दिशा वताय, दिशा। वतायो। तो वजी कोनी, अतराज कोनी, वांजळी बाई रा झोळी हालायो रे। दुखियारो बापू दुख हटायो रे। हात उत्तम हात जोड़ा हो। वाह भाई वाह, भाई वाह। असो जगेरो जगतारू ए समाजेर माई आयो, ए समाजेन वाट वताच, वाट। वतायो। वाट वताच, वाट। वतायो। करताणीन ए समाजेर माई बापू वाट वतायच, करताणीन याडी बापेरो महान उपकार छ। दुसरो उपकार जर भी है तो साधु संतेर उपकार छ मेरे भाइयो, आणि याडी बापेर उपकार, याडी बापेरो उपकार। याडी बापेन असो वाटेनी क मार बेटारो वाटोळा वेणू, आछोज वेणू करताणीन याडी बाप चितच, याडी बाप। मानवा, याडी बापेर सेवा करो रे, तेनी हमामेना। नवो याडी बापेरो उपकार रे राम, तेनी हमामेना। पेटेर माई वगाई, नव नाडीरो दूध पराई, करताणीन साधु संत, खरोखर बुडत असे जना देखवेना डोळा, म्हणूनी कनवळा येत असे। करताणीन सुनील रमेश राठोड, ए भाऊ समती 101 रुपया देम आवच। सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद, देणगी बदल धन्यवाद। तेरे करता मानव याडी बापेरो। माता तोन आंघोळी कराई, नाक मुंडो सारी धोई। दो तमार ध्याने माई खरोखर करो कमाई। याडी बाप ना, याडी जको नाक मुंडो सारी धोवच, पण छोरा कदाचित संडास जर कर दिनो, हा, तो बाप कराई धोयनी। हा, हा। याडी जर घर न री, तो एखाद वेळा धोयो तो धोयो, निताळन बाई जर बाटी खाती हुई जरी हुई, छोरा जर हंग दिनो, तो ओन काई कच, एरो ढुंगो धो, एरो ढुंगो। असो कोई मातारो उपकार, मातारो उपकार। याडी बापेर उपकार फिटेनी उपकार। फिटेनी। सुरेश तुकाराम राठोड, ए भाऊ समती हमारे मंडळीन 51 रुपया देम आवच। साहेबराव, बाबासाहेब हिरामन चव्हाण, ए भाऊ समती हमारे मंडळीन 51 रुपया देम आवच। देणगी बदल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। हे मानव। मर मर याडी बाप छनी तार। बांधे तारो घरदार, मांडे तारो संसार। मेरे भाई। याडी बाप मर मर करच बेट बेटा सारू कमान मेलच। तो याडी बापे सरीको देव छेनी, याडी बापे सरीको देव। छेनी। याडी बाप येच देव छ, येच देव। मन तो याडी बाप। अरे। बापेन दुख। हा। पण याडी बापेन जर समजा न काम करेवाळ व्हिये, वा। जसं एखादी बळद रच, हा। बळदेन बुढो वे जावच, हाव। येसन काढ दच न वन मोकळो छोड दच। हा। तेरे करता वसो न वेई चाय, वा। करताणी साधू संत कच, साधू संत। तो साधू संतेर इशारा आपणे ध्यानेर माई रखाडा, अन रेखाडताणीन आछो वागा, आछो। वागे रो। याडी बाप छाडी देवा सोदारे मने बचाव। गाव चाव माने माई भाव। असो कोई भगवंतेरो नाम छ, समुद्रेर स्याही धरतीरो कागद करिया, तो भगवंतेर वर्णन वेनी मेरे भाइयो। करताणी साधू संत बार बार जतान कछ, साधू बुडत असे जन देखवेना डोळा, म्हणून कनवाळा येत असे। तेरे करता मारे पुरता मारो कार्यक्रम आत समाप्त करू छु। हमार जो सात देवाळ छ हमार मंडळ, भुजंग पवार किर्तापूर, लहू किर्तापूर, वसोज हमारे कुंडलिक चव्हाण, येनोर सामती हमारे मंडळेन की खरोखर भगवंतेरो नाम ए जीवनेम घडच, जीवनेम घडच। करताणीन। बस, तमने पिसा दच, हमने वाचन लगाडो काय? तुकाराम। हो नी। हरिभाऊ राठोड, येनोर सामती हमारे मंडळेन 51 रुपया देमावच। वसोज शंकर। तो नाम पाठ जाय बडा भ्या ते। अरे, सो छ आपण। तुकाराम हरिभाऊ राठोड यांच्या सामती 51 रुपया, शंकर संजय राठोड यांच्या सामती 51 रुपया, शिवाजी रोहिदास राठोड यांच्या सामती 40 रुपया, नारायण